आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग गाल पे गो किस करा नया साल खुशी में बीते, नया साल खुशी में बीते, ये रब से विश करा गइल 2021 में। गाल पे गो किस करा गइल 2021 में। गाल पे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कंचन राज, हाजीपुर वैशाली। नया साल में खुशी सब तोहरा के मिले हो, कब हो ना उदासिया रे चेहरा खिले हो, उदासिया रे चेहरा खिले हो। नया साल में खुशी सब तोहरा के मिले हो, कब हो ना उदासिया रे चेहरा खिले हो, चेहरा खिले हो, उदासिया रे चेहरा खिले हो। हर रोज ना सतावा फूल बनाई मिस कर गइल 2021 में। गाल पे गो किस कर नया साल खुशी में बीते, नया साल खुशी में बीते, ये रब से विश कर गइल 2021 में। गाल पे गो किस कर गइल 2021 में। गाल पे गो किस कर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज, हाजीपुर वैशाली। गाल पे राहुले राजधानी गिफ्ट लेके आइल बाहो, खोली के तू देख लिया भीतरे मोबाइल बाहो, देख लिया भीतरे मोबाइल बाहो। राहुले राजधानी गिफ्ट लेके आइल बाहो, भीतरे मोबाइल बाहो, देख लिया भीतरे मोबाइल बाहो, लिया भीतरे मोबाइल बाहो। हाय अमीते आशिक के तू जाने होता है टाइम फिक्स कर गइल 2021 में। गाल पे गो किस कर नया साल खुशी में बीते, नया साल खुशी में बीते, रब से ये विश कर गइल 2021 में। गाल पे गो किस कर गइल 2021 में। गाल